कठे ले जा रिया है? ले जा रिया कठे, अभी भी तोल कोनी काई तने गुल्ली? हाँ, तोल कोनी, बताओ। जब पगार लिया तो अभी काई कठे ले जा रिया? घरे ले जा रिया। हाँ, घरे ले जा रिया। मां डोकरो तो राजी है गयो भाई गुल्ली आज तो। हैं? ये परावठा खावलो हाथ का तो देखलो, बहुत बढ़िया ले आए छे भाई गुल्ली। है ना? हाँ, ला जा फिर। हैं, गुल्ली। हाँ। तू राजी तो छे नी ये बॉडी ने देख रे? बढ़िया, बढ़िया। पण यो थाको कच्छो फाट रियो। अब फाट रियो कोनी यो, इमें वेल्डिंग होली, वेल्डिंग। है ना? हाँ, तो यो काई छे, फैशन छे। ओहो। अरे तो वेल्डिंग तो कराओ। काई की तू कच्छो। हाँ। माया ई की छे। है ना? यो नी हो तो काई कोनी। अच्छा। आजा गुल्ली तू तो। कोई देख ले। गुल्ली आजा फटाफट, दाजी आ गया, दाजी। धीरे, धीरे, कांटा भाग जाई। दाजी कोई कोनी, आपणी छे। नहीं, नहीं, और की कोनी। आपणी छे, थे मत कीजो कोई नहीं। हाँ। आजा गुल्ली, ये आपणे ही छे सब खेत। सभी वटे तक? वो डेरो आपणो छे। अच्छा। देख रियो छे ने? और वो कोई को? सब आपणा ही छे, डोकरो छे उठे। अच्छा, ये सरसों भी आपणी? हाँ, अब बैठ री गुल्ली, 2 मिनट बात करा री प्रेम की। अठे बैठ। बैठ गई। गुल्ली, लाल लाल टमाटर खा ले ने। खिलाओ ना। खिलाओ ने। तोड़ दो ना। अरे तो बळ रे आगी, अब अठे यहाँ पाछे भी तोड़ देला कि या तो खा फिर निका लाल छर छर रह जाती। हाँ, डोकरो भी देखतो तो भाई, छोरो काई छे, हरियाणा की ले आई छे प्योर कुंडी। गुल्ली। हाँ, देख टमाटर, वो एक तो पड़ियो गेला में। गुल्ली। हाँ। बढ़िया छे जमरी जन में। पण ई को यो आछो लाग रियो, बढ़िया पैंट बुशर्ट पेर, चश्मा वश्मा लगार, बढ़िया रेबो करो। ऐसा अब तो मैं आ गई ना, अब तो सही रो ने। ए, तू आ। केई तो की केई तार लोग क्यों? कुण केई? लुगायां केई, मारी सहेलियां केई। देख गुल्ली, बात तो स्यान की जा आपणे। ये तो काई छे तारा भाग खुल गया। नहीं तो आपणे तो आगे पाछे खूब फरे, कमी कोनी। ते मने लेर ते स्यान की दिया। हाँ। मैं भाग जाऊंला पाछी। नहीं, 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 गुल्ली, गुल्ली की तो इक्का तो वेल्डिंग कराला, नहीं तो तू आगी ना, अब तू सी लीजिए। वाह, मैं दे देव टाकवा। है ना? हाँ। हाँ, अब कान के बेटी जी भाई तान अब दुआए उड्या सु थोड़ा, उसके अच्छा टमाटर भी। पहले नरसुई ढीला पड़ गए दुआई बगरी। हाँ, आगे भाई अब कान के तो लाल भी पड़बा लग गया। थोड़ा ना देखा वो पटेल ने क्यों ला एक दो कैरेट कढली तो। अंडी रोजड़ा, अंडी अंडी तो रोजड़ा नमेट गया फैलिया। रुखाळा, रुखाळा की महादेव शाळा में कठे रुखाळी करबा बैठू अंडे। पूरा की महादेव यो बोद्यो रे एक या घाघरा लुगड़ा आली। बोद्या! कुण छे रे या? मारा बेटा को छे तो बोद्यो ही, पण सुण रियो कोनी। कि महादेव मने तो बाई कार काई रे काई दाल में कालो लागे छे आज। काई काई कुरेल कर बैठे यो बोद्यो। का डोकरा ने लगाबा दे फोन। हेलो। हाँ केसरा। है कठे छे मंगला भाई? अरे की महादेव गालटी गांव में आ गयो रे। है गांव में आ गयो रे, बेटी का मरगा भूली गयो रे, नरसोई बोद्या के लुगाई लिया रे। ओ तारी महादेव क्यों कीड़िया पे पचेरिया बारियो छे केसरा, कोई दिन लुगाई भी आवली। अरे नहीं, कामे वो करे छे यार, मजाक के दे साची साची। हाँ, कोई बात कोनी बेटा, कर ले मां की मजाका, कोई दिन राम जी जा कर लो। क्यों काई हो? लुगाया लिया या, तन्ने घणो दिख्यो लुगाया लिया या, लुगाया लिया तो तन्ने केतो के? अरे भाई की सोगन, बोदो अंडा ने, अंडा दोराम बैठो छे, दोराम मारे। दोराम बैठे को जात आगे लो कोई रजगो पोळो लेबा। हाँ, छोरी भी छे छोरी। मारी सोगन का। तारी सोगन भाई मंगले भाई, कालो लुगड़ो और कालो घाघरो। अरे वाह तो वाह, यार क्या की लुगाई ली की काकी? है, काकी कोने यार, छोरी चापरी छे पतली सी एक। मारी तू घरा। हाँ, घर काई, मैं तो घर आडी आ री छू, बैठा छू वो तो। अरे कुछ आदमी कान देख ले रे, मारी जो बाई की फोटो कांच ले मोबाइल में। देख लियो, देख लियो, धमाको कर रिया छे, धमाको। आ वीडियो बना, वीडियो तोड़ो, वीडियो बना मोबाइल में। हाँ, ठीक, ठीक, वीडियो बना ली छू मैं। ये बात है यार, थोड़ा सा फेमस करवा दिया का वीडियो बनार, निका छड़ाऊं ला बार। लुगायां ले लेर भागबा लग गया। बतला ले बेटा, बतला ले। थारी मादे तने फेसबुक पर चढ़ाऊं लो। बतला ले बेटा। ने थाने हाथा जोड़ी करवा दूं बेटी का, मरगा हो थे। अरे खूब खूब दड़ांग दणी पटक्या चा रे कुआ में। हाँ, जेवड़ा का लुमाई चा। बोदे देख ले, राख बात न दियो इने। हाँ, कल आज आज ही कर लो तू बातां। की माद्यो ही की तो। हाँ। कल केसरा सेव कल। अब ले बेटी का मरगा ने। मंगल्या तू भी घणी उड़ाव छो रे मारी। हाँ। चालबा दे केसरा। अब तो आ गयो सपूत आपा कने। ये चपला तो टूट री थाकी। ए, टूट री कोने। तो? ये लंगड़ा आम छे, लंगड़ा आम ज्यों श्यान लड़ जाव छी, देख नी, देख। अच्छा, अच्छा, पाक गई है चप्पल। पाक गई। हाँ। हाँ। चला घरे। हाँ? घरे। कण काई कर? घरे, घरे। खेत में बटाण मेली लार। तो घरे भी चालला, अतरी भी काज काई की चाल री, थर थर चा काट, घरे भी चालला। तावड़ो लाग रियो। हैं? तावड़ो लाग रियो। माया ही तावड़ा की छे। हाँ। भाई। हाँ। थोड़ा देख लेता डई। कई? कई? कई देखे अटे? तू बालक थोड़ी चाहिए। हैं? नहीं तो। मैं बालक छे तो बता दे भाई। हाँ। तारे कतरा साल की तू? मैं 18 साल की हूँ। 18 साल। तो फेर तन पूजबा न ल्याई मु कत्ते। हाँ। हाँ। तो? काम करन ला। पहले ये बताओ काम कई है? के माध्यम बोदे ने पूरा साफ साफ ही क्यों के भाई क्या करा? ए, काम ये काम है। काम कई है जो करनो कई है, अब बताओ काम ना। तो टमाटर तोड़ लिया। हाँ, टमाटर तोड़ ले वहाँ। हाँ? हाँ। और तो नाम कत्तई। और तो बता दीजियो। फिर तो न्यू ले आयो मो। आवे ना, बढ़िया काम आवे, सब काम आवे। टमाटर न तोड़ावा, अब तू चाल री तन तो ओरिजिनली करे, घरे बताऊं तो। हाँ, हाँ, ठीक है। अब अशान कर। अब मारी बात सुन ले। सुनाओ। डोकरा क्या तड़ा नाणू छे, जब तक डोकरो मारा बात न करे, जब तक मायने बड़ी रेवली। कमरा में? आ कमरा में मुंह उड़े जाऊं लो। हाँ, ठीक है। जो बात करनी हो जो मने। हाँ, ठीक है। ठीक छे ने? ठीक है। तो ये लत्ता कुण धोवाए? तन भाग रहा है, पण लत्ता लिया जी और फेर बाबी। मार बाई धोवाया। हाँ, नहीं, मार कन तो कोन चाल, पैसा टका मार कन सतुनु बैठे लो, जाने बैठे लो। तो दराई ना। बात के मायने काम धंधो करूँ लो जद्या। हाँ, हाँ, फिर। हाँ, हाँ। आजा अब। आइए। जना कोई कोयली चाल रही, मारा बटा की देख। काले टांकी माध्यम गाल टांकी, जान आफत होगी मारिन तो। केसरो कियो छे मंगले अब्बा या, तारो छोरो छोरी ले भाग गयो। अब काई करूं कि माध्यम गाल अकेला को दिमाग न्यारो काम न करे। फोन देखो तो कुण को आग्यो बळ गयो। महेंद्र जी। हेलो। हेलो। हाँ महेंद्र जी बोलो। अरे मंगले दादा कठे छे? घर आई छू यार, बांस लेर आई छू एक बढ़िया 70,000 की जे भाई चारा पटक रे जो। अच्छा, अच्छा, हाँ, तो ये 70,000 की भैंस को ध्यान राखजी, को दूध भेळो कर लीजो। दूध काई तो आजा, दूध और दही का भाई यार महेंद्र जी। अरे मैं थोड़ी खावलो, पूरो गांव भी खावलो अब तो। अरे गांव का पट्टा कोन लिख रहे आपणे यार। अरे गांव का क्या पट्टा न लिख रहे यार, घर में अकेलो अकेलो भूली आयो, काई गांव का जिमाओ लोगों ने के? भूली आयो? हाँ। तने कुण कियो? अरे पूरा गांव में हो रही छे। अरे की माध्यम गाली की अम्मारो औलाद कसी जान आफत कर ली महेंद्र जी। अब मने कहा यार भाई, मने भी वो केसरो फोन करियो छो। केसरो मने भी फोन करियो छो। और देख्यो तो मैं भी कोन की की सुणो छो, मैं जाऊं छो कुआ पे की माध्यम गाली की। ठीक छे ना? ठीक छे, चलो। की माध्यम गाली का पसाड़ा तोड़ बात। ला बोल भूली आयो बना से तो नहीं कटे, टंगड़े तोड़ू लो। ठीक छे ना, तू चारो का ले। अरे माध्यम गाल। अरे भारी फोन का गरे बगले रे, फेर कुण को आग्यो बळ गयो? हेलो। हेलो। कुण बोल रिया छो? गंगाराम बोल रियो छो, थारा गांव में काई उड़ रही है? थारो छोरो छोरी लेर भाग गयो बताओ छे। थारा गांव में भी सुण दियो काई? सारा गांव में ये री छे। भाई दादा का कोन लेर आयो मारो छोरो, तो मना कर दियो, डोडियो सारे ही कर दियो केसरो। भाई दादा का सारा गांव में ये री छे भाई, मंगले भाई को छोरो बोद्यो छोरी लेर भाग गयो। हाँ? और जात बाण करबा मारे भाई पांच आदमी भेळा करन ला। अब काई करे कि माध्यम गाल गंगलिया पांच आदमी भेळा कर लाओ। वासु भी सलटना और मैं जाऊं तू ठीक तन तू फोन काट कट जे बाहर। मैं खेतां पहुंचूं बठे सूं। अच्छा, तू फटाफट म्हारे खेत चाल, की माथे गार पार्सल टूं मैं बोद्या ने दारिका ने, वो थांकी गली में रोड़ देतो तो चोखो रेतो, म्हारी गलती होगी। हाँ, आगे तो मैं थारे खेत आ रह्यो छूं। ठीक। अरे बाप, कसी जान उद कर लियो। अब काई करां मंगल्या, दिमाग लगा। ये बात हम काई न दे रहे। जातो ही दो चार तो गोडा में लट भर दे, वा जो छोरी छे ना, उणने पाछी मेल दे। की माध्यम काल स्विच ऑफ करवा दे रे, ये कुण कुण का फोन आ गया? स्विच ऑफ करवा दी नी की माध्यम काल। चल। की माध्यम काल फोन स्विच ऑफ न होयो काई, फेर कुण को आ गयो? अरे बाणक्या प्रकाश जी माली। हेलो। हेलो। अरे राम राम प्रकाश जी, आज कस्यान फोन करया? फोन तो करे जका यार, अर्जेंट काम छो कोई थारा हूँ। अरे 12 बटा आदमी का भी फोन आवा लग गया आजकल तो। ओए, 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 ओए। यार, ये बात सुणी जो सांची छे क झूठी? अरे बारे की बात है, गाल करा प्रकाश जी ने भी ध्यान पड़ गयो, पड़ गयो काई। आप बोलो काई सुणे जा। ये थारो छोरो काई कर दियो आजकल? थाने भी ध्यान पड़ गयो के? यार ध्यान काई, तो अखबार में आवो ही बाकी रे भी जे। अब प्रकाश जी एक काम करो, म्हारो हाथ जोड़ के बोच थे बड़ा आदमी छे। जो भी बात होगी ना, जो तो कर लियो, छोरा छापरा छे। और ले देर फैसलो करन लारी बात न टंडी पटको। तू कंट्रोल राख तो नी यार, कम से कम। कंट्रोल काई करूं, मैं तो गांव का पंचायत में चल जाऊं, मने ध्यान छे के पाछे को। हाँ, तो अब थारा घर की दूसरा कर ला पंचायत। नहीं, नहीं, थांके जता बड़ा आदमी है, जता यार नोनी चावे। मैं आऊं छूं, भले हूं थां कन आ जाऊं, चाहे थे के जिसान करबान तैयार छूं, लेकिन अब ये बात न उछालो मतो, और थे बड़ा आदमी छो, शांत करो बात ने। आज शाम की मिल लीजे फिर म्हारा हूँ तो। मैं शाम का मलूं छूं थांको, और गांव में तो मैं जाऊं छूं, बाहर सीळा पाणी का छांटा दूं छूं। ठीक है, ठीक है। ठीक साहब, ध्यान राखजो ना। ठीक, ठीक। ठीक, अरे बारे, प्रकाश जी तक की बात गई कुजात। अरे चादड़ा म्हारी मौत कटा दियो रे। काई करूं की माध्यम गाल। कंट्रोल। ये माध्यम गाल। फोन करूं काई बोद्या का। फोन आली डोकरी, ओ म्हार कुजात का फोन लगा फटाफट बोद्या का। ये माध्यम गाल फोन स्विच ऑफ कर मेल्यो छे, केसरा सही कियो छे भाई की सोगन। मैं नहीं जा पाता। तो काश्मीर रे जको भी काटवा बास्या ने पटक्या जाऊं सारे दिन। अरे गंगली, एक बात सुणी सी कि तू? मैं तो न सुणी, कई हुयो? गांव में छे ना वो मंगल्या को छोरो बोद्यो एक छोरी ने लेर भाग्यो, बताओ छे। भाग्यो तो अच्छो रियो, वो तो ऊंची आवाज में घणा बोले छे। जदी वो गांव में सारी पटलाई करे छे ना, पटलाई वां की नीची पड़ जाली अब। तो अच्छो हुयो हाल, वां की इज्जत तो बगड़े, वो छोरो नाम तो निकाल दियो, बढ़िया है, खुशी की बात है। नाम निकाल दियो, थारे काई काम, तो तू तो काटे जाओ ना रजको। मूं तो काट रही हूँ। हाँ, रजको काट रही है ना, बेळो कर बास्या ने पटक जे। मैं आ रही हूँ बाहर गांव में जाई हूँ, क्योंकि और धज्जियां उड़ाई हूँ की। हाँ, गया तो फरो बड़ा आगो खामचा रियो म्हारे। जाबाळा गया और म्हाने और परेशान करियो, हाथ उठा रियो और मार दे रियो, फरो बड़ा आगो खामचा रियो म्हारे। जाबाळा गया बदनाम करा रियो और आपणा खामचा रिया। जा रिया हो तो जाबा दो, मूं तो गाया भैंस्या ने चारो नाकूं। और म्हारे तो ढांडा भूखा मर रिया। जाबाळा गया और आपणा घर में लड़ाई कर रिया। बळबा दो खामचा रिया। मूं तो चारो नाकूं, म्हारे तो गाया भैंस्या भूखा मर रही है। अरे मंगल्या, मंगल्या भाई, रुक जे, रुक। अरे काम छे, रुक जा, रुक जा, मैं आ गयो। अरे रुक, तू भी गांव में पटलाई करतो पड़ो तो म्हारी सुण, थारो भी नाक कट गयो आज। अरे मंगले भाई, मंगले भाई, तू भी थारा पटलाई करे, थारा घर की थारी पटलाई धरी रहेगी अब। काई करूं भाई गंगलिया, अब म्हारा भाग में लिखेड़ी छी। भाग में काई लिखेड़ी छी, सारा गांव में बदनामी है, गिरे बदनामी, जो दरियो काई छे, रियो काई, थारा घर की तू दूसरा ही पटलाई करे छो, अब थारे घर और पटलाई करे लो। अब तू जळ्या पर नमक मत छटके की माध्यम गाल, काई पटलाया करेला। लेर तो बीनणी आयो छे ने, के कोई गोलो तोड़ आयो म्हारो छोरो। बीनणी लेर आई, तू तो हाल तो तू बीनणी को मुंडो तो देख ले लो, वो भी बढ़िया काम यो चालते नहीं। तो फिर यही क्यों? ते की माध्यम गाल जो आओ जो मंगलिया भाया, अरे काई मनक मार दियो काई यार। लेर तो बीनणी आई छे। नहीं, मनक तो न मारे, पण सारा गांव में बदनामी है री छी, जिसु फेर लार को लार बोलणी पड़े छे। और तू भी हाल थारी बीनणी को मुंडो तो देख ले लो। अब तू तो या बता आगे काई करणी छे? गांव में चाल र देखां दे खड्डे से बीनणी को मुंडो तो देख तू पहली। थारे घरां चाल देखो भी चोक तू आई छे क ना आई घरां। बीनणी को मुंडो, छोरा को फोन ही स्विच ऑफ आ रियो छे, घरां हूँ तो मैं आ री छूं। एक आगे वो घरां चाल र देख तो सही। घरां कोने, केसरा हूँ मारी बात होई छी, के छे मंगले बा यार टमाटरां का मायने बतला रिया छे, जो को आप चालां आपां कोठी पे। केसरा को फोन आई छो के? अरे केसरा को आई छो, और गांव में कुण लाई लगा दी की महादेव गाल। काई तो सारा ही गांव में री छी, मैं तो मैं सुणी छी, तो बताई छो। न मैं खड्डे खा तो मने काई तोल पड़तो। ले चालां वो, मेरे तले ला खेत में चालां टमाटर आला में केसरा का कुआ पर ला। आज केसरो सही कियो छो, चालां आपां। आजा गुल्ली, आजा, कटी कटी लागेला। गुल्ली। हाँ? यो आपणो मेल छे, मंगलिया मेल। यो मेल? हाँ, मंगलिया। अच्छा, मतलब माका गाय ढांडा बंदे। अरे बावली, बाहर आधे एक तले के मायने एसी ओसी लाग री नीचे फर्श पे। हैं गुल्ली? हाँ? यो मेल छे आपणो कमरो, ये रे लो पाछलो। आजा गुल्ली, गुल्ली मैं पकड़ूंगा। नहीं, नहीं, आजा। गुल्ली यो कमरो छे ने, हाँ। डोकरा ने पटकला। हाँ। जब तक मूं केऊं ना, जब तक बारणे मत आजियो, डोकरो आवलो बार। हाँ। मूं सलटूं नी थार लट बूझ भी सके वो रोसा रोसा के मायने। है ना? हाँ, अब आजा फटाफट कमरा में बूझ दूं थारी सर कने थारे पगड़ी लागणा। ये महादेव, हाँ, मंगला बा या। अरे आजा, आजा, ये के वो तो कालो मुंडो। हाँ, कतरो है नीचे न्याड़ करर चाल बली। हाँ? आजा। हाँ, काय बात की टेंशन मत ले यार, तू भी मंगला बा या। अच्छा, हाँ, उरा। अरे यार, केसरा यो काई क्यों आता था यार? ये बात हो गाल मारो मुंडो कटा दियो रे। हाँ, काय मुंडो न कटा ल्यायो तो बुई छो। नरा लियाओ छी यार मंगला भाई की महादेव तू भी यार। आचो दिल पे लियो तू भी यार, टेका जावली थारे। केसरा बींदणी लिया तो। हाँ। आपां राजी खुशी कार भर चालता, या मेहमान बनर चालता, या पाकड़ी का आटा देर भी, या ताव देर लिया तो। पण मने कियो करे, छाती फाटे छे भाई की सोगन। हाँ, वो नसीब में कोनी ना आपणे, कुण कुण का फोन आया, तू तो बता। फोन मारे, अरे बारे कुण कुण ने ध्यान पड़ गयो, यो फोन कर दियो, मंगलिया भाई थारी गांव में बदनामी होगी। हाँ। वो मंदर जी फोन कर दिया, और? कुछ आजकल या सुन री छूं। और फिर रेता पेता बड़ा आदमी में पहुंच गई बात, प्रकाश जी माली को फोन आ गयो, रेतो पेतो मारे कने कहते, मंगलिया जी, यो काई जे संभाल बेटी का बाप। मोदी जी को थोड़ी आई, मोदी जी को। मोदी जी को ना आयो। हाँ, बस, बस। उको ना आणी चाहिए दादा भाई। उका तो लड़ा लड़ पेट तो पूरा हूँ मैं भारत में फैला छा। अरे उधर तक जा बाजू लोग में फैसला ने छोटा मोटा तो आपां ही समेट ले छा। हाँ। फिर अब बता काई करनो? अब तो भाई आज भाई बोल देव लोग न देव। काई? हाँ। कुण ने तो आणी छे मारा बाप। अरे मना, मना, मैं बोल रो छूं थारो। तन पीसा। हाँ। भूल गयो काई केसरा अतराक दना में? हाँ, काई नहीं, सब याद छे मने। काट दे, काट दे बाहर तो टेम छे थारी, नका फेर देख ले अब कालो मुंडो और लीला पग। के माध्यम गाल जा के भगवान देखो हो फायदो उतारी तुम। हाँ, अरे गंगलिया। हाँ। वीडियो बताऊंगा, वीडियो। अरे मैं करा दूलो ना, कह दूलो, जो दुआ दूलो 2 लाख रुपया। समझा दे अब भी मंगलिया ने। दे देने 2 लाख रुपया, आपणो काई बगड़ रियो छे, की जूती नी कोई माथो छे। केसरा। हाँ? आपां तो करता रेला बार। वो तो बाय बाय छा, आपां पण देख ले अब तू भी। लग रहा चालर देखा, देखा तो सनी बींदणी कशान काई ल्यायो छे। तू मन कुआ में पटके जिबे देख लो, मन घणो रोज आयो उन कुआ में यार। अरे वो काई छो, मारा भूत सवार हो गयो छो कि माध्यम गाल जो, मन काई न दिख्यो नतरो मैं तने पटक सकूं छूं के? हाँ। ले चाला, चाला देख। सगाया काई काटू लो यार, थार छोरो ये सियान को जब देख ला आज। अब काई ना आग लागी जो एक बार में ही। अब केसरा वो तो वो गया जो वो गया जल्या पे नमक मचट को मारे बापो। चालो तो तनियो घरा तो देखो बड़ोती। तो अड्डा ही मारो अंत लेला के मारला मन ते। मरलो तू तो सियान भी अब कालो मुंडो है के तो। मरलो, मरलो, मार कालो मुंडो लीला पग घर पे उठी कुत्ता है नंदी के मायने। सुन रे कोने के रे जे भाई ले चाला रे घरा। अतरो ऊंचो यार बोल रे चाल भी। अरे नहीं भाई, हाल तक कालो मुंडो कमियो जोई घणो। अरे बावड़ा, वो तो मारी आदत पड़ री छे, ऊंचाई बोलला, काई नीचा झुकर थोड़ी रेला। अरे ले, ये तो लुगाई छे। हाँ। बाहर करूँ छूं। हाँ। न तो जरा चावल पलका बनार, गाँव का ने जमार मुंडो बाहर देलो, को जाता को जो एक भी भूखा कोने। देख, देख बीड़ियो देख, थारा छोरा को बातां कर रियो जो। थारी माँ देऊं गाल। टमाटरां में। अरे केसरा, या छे के बींदणी? हाँ, सही ना री दिखबा में। अडा तोर तो आत्मा पर दिए, थारी माँ देऊं जाता। अरे कोने, ऊंट बळद को जोड़ो छे। हाँ? अरे इसु परणतो तो कोना, ले तो आयो लुगाई वो। केसरा घरे चाल रे, देखां बाई की सोगन रे। ले चाल आगे लो तो। केसरा? हाँ? गलती सु काढ दे बीड़िया ने बाई की सोगन फेसबुक पर डल जावलो, तो मारो स्यान मालो नाक कट जावलो। नहीं भाई, वो तो फेर गंगाराम ब्याज से तो पिसा आ जावला तो फेर नाया तो चढ़ाऊं फेर। हमने भर लियो ना पिसा भी तो। हाँ। केसरा यार, बीड़ी मिले छोरे, इकना कठी गई की माँ देऊं गाल पड़गी भाई। हाँ, ला, जा, जा। ला, चला घरां। गुल्ली। हाँ? अब कुआड़ तो जुड़ी दिया दोनी। हाँ। अब दादो आवलो ने, हाँ। कुआड़ बजावलो, तू तो गोदड़ी में लुक जाजे। हाँ। अरे मैं बारणे कट जाऊंलो, दादो तो पूछे ही मने ही लो। है ना? हाँ। तो फिर मैं बारणे खड़ू कोनी, गोदड़ी में रेऊं। दादो मारो, दादो कुछ गुल्ली, गुल्ली उठी कुआड़ खोल। कुआड़, ना, काय कोने? केसरा? हाँ? इकी माँ देऊं गाल झांक, चपलां र सैंडल। ओए, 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 ओए। अडे जो, अरे भण के और खुल री छे चपलां, इको मतलब दो तीन दिखे दो। हाँ, दो तीन न्यारो ले आवलो, एक ही दिखे। फिर की माँ देऊं गाली लुगाई की कदम आगे बढ़ गए दो। हाँ। बद्या! ओ बद्या! यार, बारली खुली मायली लाग री छे सांकळ। अरे बारे, ये बात हो गाल के चल खुलाऊं केसरा। अंडी, अंडी। ये लो पाड़ खोल देखां। औलाद देखे तो की बात हो गाल पर ये तन देखना पड़ रही है, बोल, मैंने कुंदिया खुलानी पड़ रही है। बोद्या। गुल्ली, गुल्ली, गुल्ली मार दादो आगे, तू फटाफट लुक जा, गुल्ली लुक जा। गेट खोल। कौन से? थारो दादो। गुल्ली लुक जा, लुक जा फटाफट। हाँ दादा। आज मारो बेटो बाण तो आजा पर कुजात। दादा देवलो काई? हाँ, थारे क्यों देवलो मारो बेटो आजा। ये क्यों आया आपणे घर दादा, मारे पग दुख रिया छे यार। वो मर गयो आपणे, ग्यारसियो मर गयो। हाँ? ग्यारसियो मर गयो जो दाग मचान ला जा, जा। ग्यारसियो बेमार छो काई दादा? अरे बेमार मार काई कोन छो तादड़ा, तू क्यों रोवा पड़ा छे? वो तो सीवी लाग गई। मार दादा ने तोल कोन दिखा दानी गुल्ली को। हाँ, बढ़िया नाम ऊंचा करया रे भाई डोकरा का बुढ़ारा में। तो ग्यारसियो काको मरी गयो के? हाँ, मर गयो काई? तू तो पहली थारी लगा विचार। काई लगाऊं केसरा? देख वो रो रियो, वो रो रियो थारो बाप। कालो मुंडो करर फर रियो छे गांव में। ये ऊंचा कर दिया तो नाव याका बाप का। हाँ, एक क्यों की दरी रेगी पंचायत। के माध्यम बोदे तोल पड़ गई दिख के दियो केसरो तो। अब ले आओ ने बारे काढ कुणचवा माल जादी। बेटी, अब जो हो गया, जो तो हो गया। हाँ। कर्मा में लिख लीजो भोगेला। अच्छा। पण वो चांद का टुकड़ा बारे तो काढ देखो तो सड़ियो मां। अब बोदे थोड़ा बसास मलियो जणा को डोकरो कियो। हाँ, लिए बेटा, मैं तो शाम तो गाड़ी चाती रांग में ले जा। दादा तो फिर ध्यान छे तने? ध्यान छे मन तो सारो ध्यान छे, थारो मन पूरो ध्यान पड़ गयो, पण अब बाण तो भला देखो तो सणो, चातड़ा थारी चोट पड़ जाए, थारी कुजात मैं नहीं कह देता ने एक बार भाई मारो न रुपया जाओ लुगाई लिया। यो जो ने लुगाई के ताणे ते चोर ने कुआं में पटक दिया। अतरी बड़ी काटे तो मारा डटे कोन गयो दादा भाई। अरे सीधी छे छोरी। अब तू मने और काई दिमाग मत दे। अरे बीनणी। मैं ले आऊं तो रुक जा, तू आवाज मत लगाओ, दादा चक्कर पड़ जावलो। काई करूं केसरा? देखन अब लियायो तो लियायो, काई करां, कोने पण ज्यादा न ध्यान, चार पांच ने ध्यान छे। काई देख लूं? ढोक दे, सबके ढोक दे। पापा जी, ढोक देऊं। खुशी रहो, जीवती रहो, जागती रहो। ढोक देऊं। ये फेल पड़ता है, कालो कालो ओडा ले आयो करे। अब तू जाणे छे ओडा पर ये तो। बेटी। बगार ले आई छोरी यार, लत्ता ही कोन जानी की नहीं आगी। आज एक काम करजो। हैं? बाड़ा में लकड़ा कोड़ा पड़े छे, कोन पड़े? क्यों? अब थार दादो ज्यादा तो लागो कोन मरेलो। हाँ, मंगले भाई शान। केसरा दादा भाई समझा यार, अब तो समझाओ यार, तोल पड़ गयो तन। अरे छोरा छाप रा छे, लियाओ छे नेट के, कोई बात कोनी यार मंगले भाई यार। मैं काई भी न कह रियो, खूब रे मारो बेटो, ये बींदणी ने राख अर तू रे मजा सूं रियो, और दादा ने तो भूल जा भाई, मर गयो दादो तो मान लो, मर रियो कोनी केसरा। हाँ, तारे बना नहीं, तू भी रे लो। बढ़िया फलका देली, तने सूता ने देली। अरे चोर, मारे बना न रे सके तो फेर मने कह देतो, ये तारो काको रियो, केसरा ने कह देतो। काका वाका तो गया बाढ़ में, कुआं में पटक दिया, ये तो काणा क्यान कढ़े जिंदा। बस थाकी या बात न मानो और सब मान लो। डट। या तो लियायो, मैं लियायो। छोरी बढ़िया लियायो छे। हाँ। मान गयो तारी बात। अरे पावणा बणर चालता बेटी का बाप, पण तू कथे मारी मोच कटा दियो। पण यार सूक री बात, 2 दिन सूक गी काले क्यों यार ये? हाँ, सूक री छे तो ये तारे डोकरा ने बेच दी ने, कालो मुंडो तो एक ही और बदामा को निका, जो तारी ना ये जावे। डट, इके पाछे कोई बना भाई मम्मी ये पीछे के? काई न पूछे रे मु तो, या तो ये गेला चलती छी अर केवल 15 मिनट बात है जी के मायने राजी गी। तारी चोट पड़ जा तारी, केस लगा दीर कटी कटी जो संपल भरा दिन, तारी चोट पड़े तो जेल में सड़ला आपां। नहीं, नहीं, जरूरत ही कोनी, शान का वकील छे मारे कन वकील। केसरा। हाँ? अब थे करो बातचीत, मैं तो जाऊँ मारी छाती भर गी। चालो ला, आपां तो बणाबा दे अने रोटी और खाबा दे। मैं जाऊँ छूं बाजार के मायने, सामान सट्टो ले आऊँ छूं, चावल पलकार यार, 10-5 आदमी ने ध्यान पड़ गयो, प्रकाश जी ने ध्यान पड़ गयो, इने ध्यान पड़ गयो, अरे गांव में हवा हवाई चाल री छे, मुंडो बाळला जीमबो करवा को। अगर केस भी कर देला न, वो कोन है राजकुमार जी? कस्या? वो टोंक आला वकील। हाँ, हाँ। वाने सब कह मेली छूं, भाई, केस पांदड़ो है, ता संभाल लीजो। अरे केस पांदड़ो काई, आजकल तो यूं पातला लगा यार, दाना, नमकीन, रसगुल्ला परोस यार, मुंडा बळ यार, अरे बढ़िया करियो मंगलिया। हाँ, वस्यान तो मूं कह मेली छूं वकील साहब ने। चोखो चालां ने। चालां। मैं तो जाऊँ छूं, थे तीनों समेटो थाका रा ने। पण गांव के मायने नी वेणी चाहिए बदनामी, भलाई पीसा कतरा भी लावे, जीमबो दो बार कर देला। न करे, न करे, केसरो न करे। हाँ, गंगाराम। कोई न के गांव में तो। अगर थे मने चावला न, थारी औलाद मान रिया हो भाई, छोरा को घर बंधबो चावे, हाँ? तो कोई न केला रे भाई। अब डटे माँ को ऊपर ध्यान दे लोगों, वो बींदणी कने जार बैठ को जा छोड़ भाग जाली तने, मैं तो मैं कर लेला, माँ की राम ले। गुल्ली। हाँ। डोकरो राजी है क्यों? राजी है क्या? हाँ। सामान लिया वहाँ पर बाजार में था। ताकि थे जाणो भाई। काई थे जाणो मतलब यार, साथ दे यार। साथ काई थाका आई जी बू तो। अब बू या थारी छे, मतलब थारे बेटा की जी है मान। हाँ, ठीक छे, ठीक छे, चलो, चलो। गुल्ली। हाँ। अब डोकरा रो तो मान के पण चुगरो करणी पड़लो री थोड़ो घणो। ए, मीठो मुंडो करणी पड़लो पाड़ा मोहल्ला को। मैं बना दियो, चावल बना दियो। काई? चावल बना दियो। अब तो मारे कने लाज कुण की करी तू? अरे हाँ, भूल गई। गियो डोकरो थारे पापो तो। कहाँ थारे पापा का नाम भी है? हैं? थारे पापा का नाम भी है। पापा को नाम तो मंगलियो। अच्छा, और वो लुंगी मार बेटा जो? वो तो गांव का मायने हुनु केलडो, हुनु केलडो। हुनु केलडो। हाँ। और वो धोकती मार बेटा जो? वो कापो। कापो? हाँ, केसरो कापो। ये भी कोई नाम है? मतलब काको तो है, काको। अच्छा, काको है ठीक। हाँ। ये अच्छा, अब तन्ने बताऊं बात, काम ढंग को करणू छे, लाज पल्ला में रहणू छे यहाँ कर। नहीं तो मैं जूती को उधर माथा ही माथा में दूंगा कर। लाज पल्ले ओढ़ रखी लुगड़ी फेर शन। नहीं, अठी आज यार कोई लाल जी करनी है। हालाते। क्या ना है मां करे? कोनी, मैं घरूं बाहर निकलूं। हाँ, मैं किया बना तो कुआड़ तो खुलना चाहिए। हाँ, ना खुलना। ठीक से देख ली, मारे बना कटी पग भी उठा ली तो। एक तो ज्यादा थेला पे ठीक है ना, गेल लड़ाई की जो हरकी कह रही हो, आई इतका फड़फड़ कर रही हो। ये बात है, कभी आफत आ गई रे। अगर नाटक करियो, मैं छोड़ चली जाऊं ला घरे। फिर वो तैयार से कहता कर। मैं गेल लड़ाई की जो सर हरकी सुने रही अपने, हैं? नक्की लक्ष्मी, नक्की मत जा रही, मार कूदड़ी मुँह तो। हाँ, घरे चल जाऊंगा, मारे आई नहीं समझ में। नहीं, मत जावे, नहीं तू मर जा लो कुंवारो ही। हाँ, कोई ज्यादा ही सुन रिया, ज्यादा ही बोल रिया, ज्यादा होशियार बन रिया। हाँ? राम राम दोस्तों। राम राम सा। तो दोस्तों, वीडियो बहुत ही शानदार और बढ़िया लाग्यो लो, बढ़िया लाग्यो तो लाइक, कमेंट, शेयर कर दियो और अगलो वीडियो इसु भी धमाकेदार और धांसू आवलो, तो थाको प्यार आशीर्वाद बनाए राखो और आपणा वीडियो आए रिया छे राजस्थान म्यूजिक कॉमेडी चैनल पर। तो जो भी भाई लोग सब्सक्राइब न कर रख्या, वो चैनल ने सब्सक्राइब कर दियो और दो बात मंगला दादा सु करो। तो दोस्तों, थोड़ा तक कमेंट कम आ रिया छे, कमेंट कर बताओ कि भाई फलाना टॉपिक के ऊपर थे वीडियो लेर आओ तो थांको बढ़िया मनोरंजन करला और उसमें माने पतो भी चाल जावे छे, हौसलो भी बुलंद हो जावे छे और बढ़िया आशीर्वाद, प्यार और सपोर्ट बनाए राखो। और दो बात ईसु सुनो। नमस्ते, राम राम, मैं किरण वर्मा और हमारी न्यू कॉमेडी आ गई है, बहुत ही अच्छी है और हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करें। राम राम सा।